सेवा ते मळ जाय। मळ जाय। पण समाधान हा, मळेनी महाराज। परभणीम हाट छ काई ओर? हा, हा। औरंगाबाद। छे। मुंबई। छे। दिल्ली। हा, हा। समाधान कती छे? छेनी, छेनी। काल परमे बाई बाई वाते कररी। काय? औ। हा। मंगा बाई। औ। मार मोट छोरीर वाया वेगो। हा, तो मोकळो चोकळो वे जाऊं चुक लागो। मोट छोरीर वाया वेगो, तम समाधान वे जाचो काई? वेनी नी महाराज। मोकळी चोकळी वचो। हा। मोटीर वाया होयो क न होयो? वोती नानकी आवगी। नानकीर वाया होयो क न होयो? हा, वोती नानकी आवगी। वोती नानकीर वाया होयो क न होयो? हा, मोट छोरी सुवाड़ेन आवगी। मोटीर सुवाड़ो किदी क न किदी? हा, बोडी वळान घरेम लियाई। बोडी वळान घरेम लाई क न लाई? हा, लगेच बोडी जोई वेगी। बोडी जोई हुई क न हुई? हा, वचेट छोरी धणी छोड देन धासी आई। समाधानी। हा, हा, छे महाराज। काई काई शब्द रफ लागिये तमेन, पण वात खरेच। के बगर कळेनी। हा। हो, बीमारी तो आगडीच रच, पण डॉक्टर उजी ज्यादा काटच ओन। वा। काटे बगर बीमारी हा, हताय नी महाराज। हताय नी। हा। जो आपणेन समाधानी हा, कती छे। कती छेनी। हा। पछ आपण सासून ससर कुण छ? कोण? तमेन के देवाळो छु म। हा, हा। लोभ रूपी सासरो मारो नगराळो। आन आशा नामेर सासू मुंडो कर पियळो। मन वेला पाडिये, वेला पाडिये। आन लोभ रूपी सासरो भारी नगराळो। आन आशा नामेर सासू मुंडो कर पियळो। भारी वेला पाडिये, वेला पाडिये। तमार सासून ससरो कुण छ म केरो तो। हा। हमार माऊलीर न्या जको महाराज एक रात भरो कीर्तन कीधो। वा, वा। रात भरो कीर्तन कीधो। हा, वा। अन बाई हुबरगी। हुबरगी मुंडागान। हमार महाराजेर बाई सरी हुशार वी। वा। महाराजेन केलाग, महाराज। महाराज। पच कीर्तन कर कलागो। हा, वा। पापेरो बाप कोण छ कलागो। पच कीर्तन कर। अन पच कीर्तन कर। हा, वा। काई पूछी? पापेरो बाप का? हा। अन पच कीर्तन कर। महाराज एवढी एवढी डिटोन बाईन कच, बाई, बाई। मन कीर्तन कर ले दा। हा, रात भरो करेत कलागो, परबाती कूचू। तार प्रश्नेर उत्तर दे देन डगर जाऊं छु पापेर बाप। हा, वा। रात भरो कीर्तन कीधो, परबाती जल्दी उठो, हंगोळी पाणी कीधो न कीधो। हा। शेला लेलदो, नारेळ लेलदो घरेवाळे कंती। वा, वा। बाईर घरी एवढीच करन, एवढीन खारी माई निकळो। वा। पण बाई हुशार, वत्तेन जान खारी मुणागेन तो जान छातीन छाती लगाड दे। हुबर दिनी। महाराज। महाराज। रातेन की। हा। पापेरो बाप कोण छ? हा, ककरन की कलागो। तू को कोनी। हा, राते। एक काम कर। काय? तोन रुपया 100 दूचू। हा, मार घर चाल। मार घर चाल। वा। महाराज विचार कीधो, हा। रुपया 100 दू किरीच कलागो, घर लगत जायेन। काय हरकत छ? हो। वा। वजी महाराज के, बाई केलाग, महाराज। महाराज। मार घरेर माई टांग मेल। रुपया 100 दूचू कलागो। घरेम टांग मेले, 100 मळरेच कलागो, टांग मेलेन हरकतच काई। वा, वा। महाराज घरेम चलो गो। चलो गो। वजी बाई कच, महाराज। महाराज। रुपया 300 दूचू। वा। मार पलंगे बेस। बेस कलागो। पलंगे बेसेन काई हरकत कलागो। रुपया 300 मळ 300 मळरे। अन बेसेन गादी। पलंगे बेसगो। वा। वजी बाई कच, महाराज। महाराज। हो। हा। मारे हातेर एक गिलास पाणी पिले, रुपया 400 दूचू कलागो। पाणी तरसे लागरीच कलागो न 400 मळरेच। वा, वा, पियेन काई हरकत। पाणी पिलदो। वा। बाई वजी केलाग, महाराज। महाराज। रुपया 500 दूचू। हा, भलाय माणसा मार हातेर एक कोळ तो खो कलागो। पण मार हातेर एक को। वा। भूक लागरीच कलागो, टाइम वेगोच। हा। 500 मळरेच न खायेन मळरोच। खालेणूच कलागो। 500। वा। खायलदो बी। हा। पछ बाई की, महाराज। महाराज। तोन पापेरो बाप कर, उत्तर सांभळो, उत्तर सांभळो। वा, वा। पापेरो बाप कुण की कलागो म। हा। तो आत कशे पाई आयो? पापेरो बाप छ जको लोभ छ, लोभ। वा, वा, वा। तो लोभेती आयो। आयो। 100 दूचू की जना। मार घर आवगो। 100 दू की जना। हा, घरेम टांग मेल दी। 300 दू की जना। पलंगे बेसगो। आओ। हा, 400 दूचू की जना। पाणी पिलदो। अरे वा। 500 दू की जना। हा, बाटी बी खालदो कलागो। पछ पापेरो बाप कोण छ? सांभळ महाराज। ओर नाम छ लोभ। वा। लोभ, लोभ, तमेन जो बेसे देरो कोनी। लोभ। ये छ भजन। वाह। कतराई जरी ढाटे, हाव। कतेनी जरी गे, तो दरवाजे माईनच हा, बाहेर निकळू लागत। बाहेर निकळू लागत। वाह, वाह। लोभ रूपी ससरो छ। हाव। सासू कुणस? सासू। कुणस? आशा, आशा। ई सासू छे काय? ये तो देख सासू। वाह। खर सासू जर विये। विये। लोभ नामेरो ससरो, हाव। आशा नामेर सासू। ओन तुकाराम महाराज को। काय? आशा येची माये, लोभा येची बाप। आशा येची माये, लोभा येची बाप। आशा येची माये रे, लोभा येची बाप। ए, आशा येची माये, लोभा येची बाप। अन मरणाचे पाप काय होय? हा, मरणाचे पाप काय होय? ए, मरणाचे पाप काय होय? ए, मरणाचे पाप काय होय? हा, मरणाचे पाप काय होय? अन मरणाचे पाप काय होय? ए, मरणाचे पाप काय होय? वा भाई वा। ए, मरणाचे पाप काय होय? हो, हो। आशा हेची माय, लोभ हेची बाप, वा, वा। अन मरणाचे पाप काय होय? आशा नामेर सासून मारणो। मारणो। लोभ नामेरे हा, ससरेन मारणो। बापेन मारणो। वा, वा। पण मरच काई दोई? हा। कबीरजी कच। काय? मन मरे, वा, वा। माया मरे, हा, हा। मर मर गए शरीर। आशा तृष्णा ना मरे। कह गए दास कबीर। हो, वा। माऊलीर भजनेन उठते बरोबर ऊच को। वा। मनक्या मररो छ। हा, वा। पण वोर आशा हा, शिल्लक। लार रे जारी छ। वा। ये जन्मेर मनक्यार शेवट आचो छ। वा। ओन के, यासाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड म्हणजे बुंदी करनाके तो मिठो वेगो काई डोकरी डोकरा? हा। मरतू वळा जेर मुखेर माई नाम आतो वी। वा। माऊली कच। काय? अनुच काई ओवी? हा। मरणी जयाजी आठवावे, तो त्या गतीसी पावे। वा। मरेर टेमेन, हा, मुखेर माई जर नाम आयो, तो आंगेर जन्म ओन आचो छ। वा। आणि ज्याचे मुखा तुका म्हणे सुखा पार नव्हे। मरेर टेमेन। हा। पछी आवडी खटपट छ जको केर सारू छ? केर सारू? वर सारू छ, मरेर टेमेन। भगवानेरो नाम मुंडेम रेणो। हो। वा। पछ केन मारेर छ आपणेन? केन? हो। हा। माये बाप जीवासी मारावे। हा। माये बाप जीवासी मारावे। चरण वंदावे बायकाचे। बायकाचे म्हणजे? घरेवाळी। धोकेची तू घरेवाळी? कशेन धोक्या महाराज? तार वाया वेगोच काई पडी? काई बगर वायार दिकारो जुग। तार वाया कत होयो? सासरवाडीम काई डांबर रोडे वेवाळोस? तार वाया केर सोबत होयो? छोरी सोबत होयो, काई डोकरी सोबत वेवाळोस काई महाराज? तार घरेवाळ कुणस जातेर छ? पवारेर। पवारेर जात कनाती पडी? मन काई मालम कनाती पडी जको। डोकरी डोकरा जान सगाई करनाकेन म जान डोर लायो। तू चलो गो। हा। तार हातेमा कट्यारी झल लीदो। बामण काई कीदो? हातेम हात दिनो मारन छोरीर। कसेन? हानूच पकडन रोक लागो आकरी लगस। कनाई लढाई बढाई? हा, मत मारो। उंदाड माय जना दोई जणा कशी लढाई मार मेले ते तम? हा, वेजाव विणशी विगडी एकांती म्हणा। कतरी कतरार लढाई काई न बाहेरन वाटीर लढाई काई क लागो। हो। हा। पछ बामण काई कीदो? हातेम हात दिनो। केर केर? मारन छोरीर। कसेन? मार दस्तीरन वर साडीर गांठ मारो। हा। अन फरो क लागो मेरा आसपास। हो, मेरा आसपास। हा। बस तम फरे। फरे नी। तू लार। कोण? तू। मग कसेन लार रियू महाराज? म आंग वेतो। छोरी लार। छोरी लार। हा, म आंग। से आंगच वेते हम, तू वेतो काई लार? भेन वजेक वात। काय? लक्ष्मी बाई लार रच क माटी लार? काय? लक्ष्मी। हा। बाई लार रच क माटी लार? केर लार? माटी लार केरोच बाबू महाराज। तू काई केरो जको क। तार काकान पूछा करी। पण तमार दोईर मुंडा हानू कु दिसा आवच रे? आजी काय एगो तो ना, पेडसुळ मेळसुळ न उठ। तमार मुंडान देखन जाई आवच मन दोई रे। का पालिश मारन लावाचा सवार? पालिश मालिश मारन लावाचा। भेन, लक्ष्मी केर लार रच? माटी लार। खरो। महाराज केरोच बा। हा, बोल तो महाराज केरो, गीत बोल रो तो। हा। बाई लार लक्ष्मी रच कच। बाई लार। बाई लार लक्ष्मी छेनी। माटी आंग, बाई लार। पछ ये लक्ष्मी छेनी, पछ माटी लार छेनी। हा। तम आंग जावचो। कना, से वेगो जना, पान झडगे से झाडेर। पान झडगे से झाडेर। हा। हो। हा। उंदूनच मोठी केव लागच महाराज। हा। उंदूनच मोठी केव लागच। कोनी, मोठ कनी पछ तू। हा। तू मोठ क, अतिथी घर जातानी पगू पड। हा। धोकतो जो। हा। म तो एक भजन काढो तो लार कुणसो। सवार प्रभाती तमक। बाई मारो पतिया, जलमेरो जातिया। ए मेलगो मन एकलीन। हा, मेलगो मन एकलीन दादा। वाह भाई वाह। ए नांदलो ए नीरे गा रे मा। अन बाई मारो पतिया, जलमेरो साथिया। ए मेलगो मन एकलीन। मेलगो मन एकलीन सातणो। ए नांदलो ए नीरे गा रे मा। आओ। यमक देणू महाराज। हा। यमक तू बाई मारो पतिया जलमेरो साथिया के। तू काई लाय आप जको का? हा, नु दर्शक यमक दे। ए बाई मारो पतिया, दारू पियो हातिया। यमक तो देख दियो। काका भतीज तमन जर सोबत री दे, हा। तम तो खायो, हा। पण मन भी खरान लावो छो धपाड़ा, बुंदी केरो छो। बुंदी तम दूसरो समझ लियो। प्रभाती बळावाळाच करावा। हो। हा। अतरा जा खादेचा का नाही, घर जान केचा। हा, नी। बेशरम छो तम दोई जणा। काका भतीज तम दोई। हमेन बेशरम केची काय? वरे सारू एक वात पूछू केरो तो म। काय? लक्ष्मण महाराज। हा। येन पूछू छू। केन? येन अन एर काकान। पूछ नी। येन, हा, अन एर काकान। पूछ, पूछ। बाई आगडी मरणो क माटी आगडी मरणो? काय? बाई आगडी मरणो क माटी आगडी मरणो? माटीच्या आंगड्या मर जाणो महाराज। माटी? आंगड्या मर जाणो, बाटी। म एक भजन लखो तो आगे, ई माटी आगडी जर मरगो, हा। तो गत काई वच, कू काई म? काय? काई भजन हो? कुकुल रागो जको। मारे। हो। मारे बाई आरो कुकुलो रागो। शेरे आंगा बेसेरो पुरागो रे। हमारे याडीरो कुकुलो रागो। शेरे आंगा बेसेरो पुरागो रे। हो। माटी जर मरगो। हा। तमार कुकुरच काई बाई। रे नी नी। हा, ए बाईरो कुकु लुवागो। हा, बाई काय केरी, माटी रांग बाई मर जाणो। शेरे अंग बेसेरो बुलागो। हा। माटी रांग। वाह। माटीर कांदे पर, हा, बाई जाणो, वाह, पण बाईर कांदे पर या माटी न जाणो। म कूचो आज, वाह, हमार जिजामाता भाग्यवान छ, माटीर कांदेरी उप्या चलीगी। वाह, वाह। सौभाग्यवती चलीगी। हा। कुकु लोये कोनी। हा। मंगळसूत्र तोडे कोनी महाराज। चटकी काढे कोनी। हाते मायर बंगडी फोडे कोनी। बस वरे करता म केरो तारी तांडरी जर मरणू। हा। तार। मार। तारांग मरणू केरो छू। ये जमाने म न मरणू। ये जमाने म माटीच मरणू। बाटी खायेर वेलावच महाराज। काई कुतोन कडापो। वजी। काई काई केवाळो। बाटीर वेला। हा, बाईर भरोसे शेच आपण। कपडार वेला। कपडार वेला। लटार वेला। लटार म्हणजे? हेड पैता पेर वेला। धोळ सब धोती पेर मेलो जिरे उंदूर भरोसे। हो, वरे करता। ए बाई मारो पतिया, जलमेरो साथिया। मेलगो मन एकलीन। हा, मेलगो मन एकलीन साधनो। हो, हो। अरे थांब रे। जमाई केवढी करू? काई छे बडा ठालो पालो सम। तू एवढी मत आ। हा। ठालो पालो एवढी मत आ। धन्यच महाराज वनच। हा। वनच धन्यच। धन्यच। से 50, 100 देते ताणी मोकळे वेगे। हा। पण ऊ दशेती विशेती तरी देरोच पण। पण देरो चलारो चा पे लगा। ए बाई मारो पतिया, जलमेरो पतिया। मेलगो मन एकलीन। वाह भाई वाह। मेलगो मन एकलीन साधनो। ए नंदलो ए नीरे गा रे मा। ओरे करता जते लगस मालक छ। वाह, वाह। तमेन के देरो। हा, वाह। मालक छ ओते लगस तमारे। शान छ। कपाळेन। कुकू छ। गळेन। मंगळसूत्र छ। टांगेमा। चटकी छ। हातेन। बंगडी छ। माटीर नामेर। हा, नखपाली छ, मेदी छ महाराज। मेदी छ, बंगडी छ, माटीर नाम। वा। मालक छ वोते लगस। वोते लगस। अन मालक जर चलो गो। हा, 16 सणगार उतर जाव। तमार कतराई सणगार करो ताम। वा, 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 बेकामीच। मर्दान मावली को जना। काय? मर्दान कतराई जरी सजाय। हा। मर्दार शोभा छेई महाराज। छेनी। हा। न तळायेर माई पाणी जर न विये। हा, तो काय माचळी? तळायेर शोभा छेनी। हा। हो। कपाळो छ पण कपाळेन कुकू जर न विये। हा, तो काय शोभा? कतराई करय सणगार बाई तोन। मोड मोड करय सणगार बाई तोन, आहा बाई तोन, ओ बाई तोन, आहा बाई तोन, पती बिना छेनी आधार। कतराई करय सणगार बाई तोन, पती बिना छेनी आधार। मोड मोड करय सणगार बाई तोन, ओ बाई तोन, ओ बाई तोन, आ बाई तोन, पती बिना छेनी आधार। कतराई करय सणगार बाई तोन। ए पती बिना छेनी आधार। मोड मोड करय सणगार बाई तोन, आहा बाई तोन, ओ बाई तोन, पती बिना छेनी आधार। मालके बगर। वा, शोभा छे महाराज। शोभा छेनी। हावनी। तमार जो कपाळेन कुकू छ, कुकू। कुकू। तमारो कुकू 1.25 लाखेरो छ। अतरा कतरा को? 1.25 लाखेरो छ। अतरा को कुकू 1.25 लाखेरो। हा। पछ माटी कतराक न लाखेरी वे वंदुर भाव। अबे लाखेन काई चाटन खायची का चार घालायची? एकादी कोटीरो। पण ये कुकू कोनी लगारी आप। ए, अब आवगी टिकली। वा रे वा, टिकली। टिकली तर टिकली, निस्ता हुकली कला। तो हुकली। हा। पछ वो टिकली कत कत रच देखनी। एक एक दन तो हांगोळीर बाथरूमेम रच। हांगोळी काई कपडा धोईन की काई होता? वतच काढन वतच चुटाळा की तो वतच रे जाव। वतच रेगी। एक एक दन तो गोदडी लार चिपकन रच महाराज। गोदडी लार कसेन काई जागा भाडेन की काई होत? कसेन की होतो? हा, वतच पडगी तो वतच चुट जाव। वतच चुटगी। एक एक दन तो बाटीकरेर थाळी लार चिपकन रच। बाळी लार, बाटीकरेर थाळी लार कसेन काई होत, काई पळी लेन फेरेन की काई होत? ए, वतच जर पडगी केलं तो वतच चुट जाव। वतच चुटाड दिनी तो वतच चुटगी। हा, मार घरेवाळीर दिटो म एक दन परभाती वेळा। तार घरेवाळी? हा। पछ? हा, घरे माय सुताणी भार उठन चली आरी रामपोरे। कपाळे पर टिकली निकळन एवढी गाले साम चुटरी। हा, हुडी मुको तार टिकली दी मेली काढावडी पर। हो, हो। हा। कोनी काई कुकू माई वेला। वा, वा। पण ई कुकू कोण लगाडो? कोण? सीता माता भल्लो इसो कुकू लगाई। वा, कपाळो भरन। हनुमान लारती देखरो। देखरो। अन सीतान के लागो, या। या। आवडा कुकू का लगाडी? हा, कसेन लगारी छी के लागो, आवडा मोटो नास कररी छी। जना पवन सुत बजरंग बली कच, माता। हाव। म जवडा कुकू मारो मोटो लगाडियो। हाव। ओतरा मार मालकेर आयुष्य वाढिये कला। ओतरा मार मालकेरो आयुष्य वाढिये। आयुष्य वाढिये कला। वा, वा, वा। हनुमान वो दन काई कीधो, राम मारो भी मालकच। वा। राम मारो भी मालकच। करन वोर सारी जीवेन घस लिदो महाराज कुकू। घस लिदो। वा। हो। हा। ओरे करता तम सौभाग्यवती छो। छो याडियो। भल्लो इसो कुकू लगाओ। कपाळेन। थोडसेक भांगेर माई भरलो, देखो तमार चेहरा। चेहरा देखो कतरा मस्त। भांगे भरलो। हा, काई भांगे भरलो, काई मुठी भरताणी, काई को चोटी ती एडी लगे छोड़ो है। समझ गो? हा। सौभाग्यवती छो तम। भजने पिसा जतरा हुए, तिन्ही महाराज वतरा तमेन देना कुछ प्रभाती लाव कुकू। लावच महाराज। म एक बात पूछरो तो आडे साहेब येन। केन? घडी देख मत दशक। आजी काय? दी तीन वाते पूछेर रेगी मन। आजी काय? ए बाईन चमकारो छी। म कोनी चमकारो। कसेन चमकाऊ कनी? काईच। बाई मनक्यान मालक छ। छनी। बाई। हाव। तोन मालक मालक छ का? आ धणी मणी छ काई केरो छु तोन? केन? तोन। माटीन कधी धणी रच काय महाराज? बगर धणी रोची तू। बाईन धणी रच, माटीन धणी रच। तू काई रंडो रंडा आहे छी काई? काई मत बोलेस तू। खरो पॉइंट चक चुकन छ मारो। आचे भले रंडो रंडा आहे केची। मालक छ काई पछ तोन? हे, मालक फिलक काई छे हमेन? हमेन बाई मनक्यास मालकण छ, मालक छे। तार बेन, तू माटी छी क बाई छी जायद? काय? तू माटी छी क बाई छी? काय छू जो दिकारो कोनी काय तो? संतेर प्रमाण छ। माटी श्री। एक तरफ तो पुरुष है, एक तरफ तो स्त्री है। वाह, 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 बोल। स्त्री पुरुष नाम दूजा है, हाँ। दोनों का आत्मा एक है। बोला। दोनों का आत्मा एक दिसते। बुद्धि, बुद्धि आधार भगवान दिनो। एक तरफ तो पुरुष है, एक तरफ तो स्त्री है। वाह भाई वाह। स्त्री पुरुष नाम दूजा है, दोनों का आत्मा एक है। अरे भाई रे। आत्मा एक छनी। माटीर माई आत्मा। आत्मा। बाईर माई आत्मा। हनु के काई? काई? बाईर माई, माटीम आत्मा। अन बाईम आत्मी। हनु छेनी नी। इंदेर माई आत्मा। अन उंदुरे माई आत्मा। इंदेर बी कुडी। हा, इंदुर बी कुडी। हनु के काई? बाईर जको कुडी। अन माटीर कुडा। एकच छनी। हा। वर करता एन पूछो मग, तू बाई छी? माटी। का माटी छी बा, हानू पूछरो तो। हम से माटी छा बा। अन वजक बात छे, ई केरो छ मा, माटी। मन मालक छेनी। हा। एन एक मालक वता देर छ। हा। भजन बंद कर। यार मालक एक वतायेर छ आपणेन। केरो। हा? एन माटीच करा देणो। केन? तम करलो। तम दोई महाराज करलो, मन काय लेणो देणो? अबे, तू वो एक बात पूछू। काय? तो तू कतेती आयो छी? म मार तांडेती आयो छु। तार तांडेम कतेती आयो? मार याडी कनती आयो। तार याडी कन कतेती आयो? मार बापे कनती आयो। तार बापे कन कतेती आयो? मार दादा कनती आयो। तार दादा कन कतेती आयो? वो दादा कनती आयो। वोर दादा कन कतेती आयो? बाबा, मोदीर फंडे मायर हायवे रोड केवढी केवढी फररी जको मन काई मालम। पछ तोन मालक का छेनी? हमेन छे बा। तमार बजेट देखो काई काई जको। बेन जाय दा। हा। वजे एक बात पूछू छु। काई? येन जागे पर लावू छु। ओ, हा। येर उपरेन सारीन आपणे कळी। तोन एक बाप छ क दी बाप छ क बेन? काय? तोन बाप, हा, एक छ क दी? हमेन सेन एक एक, मन एकच छ। हमेन तिन्हीनी एक एक छ। ये बेटे सामळ, सामळ। बेटेचेन बी एक एकच छ। तोन दी बाप छ। केन? तोन। हमेन सेन एक एकच छ। तार वोन दी। हेट मत जा। धेरे गो। वोन दोन दी। धेरे गो हम समाळ लिया, झिलकरी छा तार लार खारे छा। पण ओवडी मत जायस। ओवडी मत जायस, मी ना हायवे रोड छ मुंडाग। कमी कोनी कुटलो। सामळ, हा। तोन दी बाप, वोन दी बाप। हा, हमेन सेन एक एकच छ, तार बजेट देख कतराक छ जको। मन दी छ। तू दी क बरी सात आठ का, हमेन काई लेणो देणो छ। हमेन एक एकच। उदे रे, तार सामुती। तुकाराम महाराजेर एक अभंग बोला आपण। हा। वोर माई बाप कुण छ? वा। एक बाप छ, हा, क दी बाप छ? हा। मालक छ क न छ? एक तुकाराम महाराजेर अभंग बोला आपण। वा। हो, हा। ये भजने बुजी मु होटावू छु म। काई? स्वतःरे बाळे दिमागोनी बोला रो साको भगवान। बोला रो। वा भाई वा। स्वतःरे बाळे दिमागोनी बोला रो। हा, हा। भगवान रे उदा बोला रो। स्वतःरे बाळे दिमागोनी बोला रो साको। भगवान रे उदा बोला रो। कोनी बोला रो। वा भाई वा। भगवान रे उदा बोला रो। असाणू की मांजुवाळिया बोला रो छ वाणी रे, बोला रो छ वाणी। येर भजनेर अर्थ आप सांभळो। सेन बोलाय वाळो एकलो छ धणी रे, एकलो छ धणी। बोल, बोल। अन चराचर भरान सिलक उरा रो भगवान रे उदर बोल। हो, हो, वेळ छेनी, बंद करो। ज्यादा वेळ छेनी, काई क्या आपण। आपुलिया बळे नाही मी बोलत. हा, सखा भगवंत वाचा त्याची. साळुंकी मंजुळी बोलतसे वाणी. हा, शिकविता ती धणी वेगळाशिया. धणी छ क कोनी? पछ तुकाराम महाराज केरो छ, सेरो एकलोच धणी छु। कत? वन देखेर छ काई तोन? कत छ? ऊपर तो। एकाएकी पडो परकास, आता हे माका बिजली चमकरेच। ए गोकार खेळू ओरी बात, सदगुरु पकड हातर। गोकार खेळू ओरी बात, सदगुरु पकड हातर। पूर्वेती निकळो सोम समरण। कन, पश्चिमेरो घाट चढो छत्रधाळ कन। ओरे ऊपर बेटो आवेना। अकुआ कार केणु ओरी आवाज। अकुआ कार केणु ओरी आवाज। ई भजन कशेन बोलो, ई काई को मन आबाल। हा। ऊ कत्त छ क लागो। ऊ कत्त जर छ कतो पूर्वेती निकळो सोहम समरण। वा। पूर्व म्हणजे हे चार दिशा छ। हा। दाडो निकळ जेवडी पूर्व। हा। दाडो आतम जेवडी। हा? पश्चिम। उत्तर, दक्षिण। येरमाई पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण छ। पूर्वेती निकळो सोहम समरण। वा वा। पश्चिमेरो घाट चढो। शस्त्रदळ कन। पश्चिम केन कच न पूर्व केन कच। सद्गुरु कर। करू चुने। आओ, ओरे ऊपर बेटो अविनाश। ओत छ ऊ। कत? एक माटी पूछो मन कालेन। हा। मन घोडी लेर छ क लागो आपकान। 2 मिनिट बेसनी। आपण चाव। दस पर हुबर तू। मार छाती पर मत हुबर। महाराज विस्तो घर। हा। बोजा पाडलो तुला कस। घोडी लेर छ क लागो। हा। म तोर घोडी लेर विये। अब अवसारीच मको माळेगामेर। हा। ओत घोडी मळच। मळ जावच। माळेगामेर घोडी मळच कोनी। हा। जो येन केरो तोन ऊ जर देखेर विये। हा। पूर्वेती निकळो सोम समरण। वा वा। पश्चिमेरो घाट चढो। शस्त्रदळ कन। तुझ आहे तुझपाशी। हा, परीक तू जागा चुकलासी। आपणो। आपणेच कन। छ। हा। पण सद्गुरु वाचूनिया सापडेना सोयी। हा, धरावे ते पाय आधी आधी। हो। वा वा। आपणे आपणेच कन छ। हा। करताणी प्यारे भाईयो, अतरा बोलन कार्यक्रमात थांबूचू। एक नारी शक्ती दुनियार माई मोठ छ। वा। नारीर एक भजन बोल दूचू माऊली। हो, बाई मनक्यारो। हा। अन कार्यक्रम बाई मनक्यार लोक, हा, तम जाना, लगी करना छो। जाना हो। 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 नारी शक्ती दुनियार माई, पण लोक काई कर रे छ? काय? छोरीन कतो दूर कर रे छ। हा। अन छोरान कतो कन। अब याडी मरेद, बाप मरेद। हा। मर्दार शोभा कोण लावच? छोरी। छोरी लावच नी, छोरा बगर मर्दार। हे, छोरी बिगर मर्दार शोभा छे महाराज। शोभा छेनी करन एक भजन बोलू छु। वा। हो। करो द करन, हा। हो। करू द करताणी बेटी रोवच, मरदारी शोभा छोरी लावच। वा भाई वा। ए मरदारी शोभा बेटी लावच। हा, करो द करताणी छोरी रोवच, मरदारी शोभा छोरी लावच। ए मरदारी शोभा बेटी लावच। अन करो द करताणी छोरी रोवच। ए मरदारी शोभा बेटी लावच। वा भाई वा। ए मरदारी शोभा बेटी लावच। मर्दार जर शोभा लायवाळ विये। हा, तो बेटीच महाराज। पण लोक काई वेंडे वेगेच। वा। दी जीवेर जर बाई वेगी, 2 मिनार, 3 मिनार, 4 मिनार। हा। डॉक्टर कन जारेच पिसा वाळ लोक। वा। अन डॉक्टर भी असे काई हलकट भी कुचू छोरीन हकालपट्टी करेवाळ। हा। सोनोग्राफ करन देखच। वा। अन एकच डॉक्टर साहेब। हो। मुलगी असली तर जाऊ दे। जाऊ दे। हा। मुलगा असला तर हा, राहू दे। राहू दे। जसे बोक्यार बोक्या होऊ दे। हा। त्याच्या हातामध्ये लकडी घेऊ दे। डोकरा जर बुडो वेगो तो त्याच्या कमरामध्ये देऊ दे क लागो। सबच्या पर कडेमाच खपकारेच नी हो। हा। अतरा बेटे जे माहिती मी कुछ 75% तो देमेलेज वी हात कुछ मग। हा, पगार। तारो तो कालपरम तो चमकाय चमकाय ना रहो तो। हा, आवचच न काय। मनक्या मुणांग चमकारो तो घरेम देमेलो छ, काई काई करमेलो छ, केन मालम छ। छे महाराज। हो, असे छपच्या पर वेगेच। वा, वा। उरे करता प्यारे भाईयो, हो। नारी शक्ती बाई मनक्या, हा। दुनियार माई मोठ छ। वा, वा। हो, हा। उरे करता छोरीन परको मत करो। हा। छोरी म्हणजे मर्दार शोभा लायवाळ विये। हा, तो छोरीच। छोरी छ। वा। जेर घर छोरी छ, छ। ओर आंगणो जान देखो। हा, चकचक छ महाराज। ओर गोदडी। चकचक। हो, तुळी थाळी ठाम। चकचक। चुलो मुलो। चकचक। जेर घर छोरी छ, जेर घर। हा। अन जेर घर छोरी छेनी। हा, चार। अन जेर घर चार छोरा छ। ओर घरे मुंडा कतरी कतरा हांग छ। पछ छोरीन। परको करो मत। हा। हो। हसरे। छोरीन? परको करो मत। छोरी छे एकच। छोरी छे काई तोर? भाग्यवानेन छोरी वच। वाह। हो। हा। दानी मनक्यान छोरी वच। जना छोरी पेटेर माईती याडी बापेन केरी छ। काई किया? बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे, काई गुन्हो किदी माता, जन्मे अंग मरारोसी। काई गुन्हो किदी माता, जन्मे अंग मरारोसी। आ बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे। काई गुन्हो किदी माता, जन्मे अंग मरारोसी। काई गुन्हो किदी रे माता, जन्मे अंग मरारोसी। अन बेटी केरी रे, पेटे मा रोरी रे, काई गुन्हो किदी मातार, जन्मे अंग मरारोसी। काई गुन्हो किदी मातार। जन्मे अंग मरारोसी। बेटी पेटे माईती केरी छ या। या। म जन्म लिदीच कोनी। लिदीच कोनी। आखी भरन ये दुनियान। हा, दिटी कोनी। ये पृथ्वी तलेरे उपरिया। हा, टांग मेलीच कोनी ये या। तारो मुंडो दिटी कोनी, मारे बापेरो मुंडो दिटी कोनी, काकी काका मोट बापेरो। हा, मुंडो कोनी दिटी ये, काई गुना म जन्मेरे अंग मन कहा माररी छी। वाह, वाह, वाह। बेटी की पण वो बेटी। हा। छोडेनी भेन। छोडेनी, छोडेनी मारा। हाव। हा। तमार घऊ आये दिये, घऊ। घऊ, घऊ मस्त। हाव। हा। गारा वेताणी झडपीये। झडपीये। बरोबर छ। वाह, सोयाबीन मस्त आये दिये। तमार सोयाबीन मस्त आये दिये। वाह, वाह। विजळी वेताणी तरी झडपीये। झडपीये। पण वो छोरी। हा, छोडेवाळी छे। अरे शीर दिनोस तो भगवान। हा, 1.25 शेर बी। 1.25 शेर देमेलो जन का पण फिकीर करते बिया। वाह। जना छोरी रेताणी केच। हा, हा। जन्मेरे आंग काई किदी नाथ, काई किदी नाथ। आन करमेरे माई मारो लगोया विनाश, लगोया विनाश। येती पाप बडो रे, पुण्य घटो रे। काई गुन्हो किदी मातार, जन्मे अंग मरारोसी। काई गुन्हो किदी रे मातार, जन्मे अंग मरारोसी। छोरी केरी छ, जन्मेरे अंग काई किदी नास। वाह, वाह। करमेर माई मार लको अविनाश। हाव। येती पाप बडो। हा। जना छोरी कच। काई? एक वणा माना जन्मा ले दा, जन्मा ले दा। आना आखी भरताणी असे ना देखे दा, असे ना देखे दा। आशा नती दे दा रे, समाधान दे दा रे। काई गुन्हो किदी मातार, जन्मे अंग मरारोसी। काई गुन्हो किदी रे मातार, जन्मे अंग मरारोसी। बेटी मनक्या काई छ तमेन एक मिनिट कुछ नांदेड़ेन एक डॉक्टर रहा पर। वाह। तोन मालम छ कोनी को। बाप डॉक्टर, हा। ओन चार बेटा। वाह, वाह। चारी बेटा ओर अमेरिका मा। हा। एक बेटी रे, वाह, वाह। वही बेटी अमेरिका मा। हा। डोकरी न डोकरा नांदेड़ रे। वाह। बाप भी डॉक्टर रे। हा। पण डॉक्टरेर बीर जो छ बाई, बाई। बूढ़ वेगी। वेगी। 6 महिना हेटेर वाच। हा। औ, अति स्ट्रेस वेगी, जायेर लार वेगी। वाह, वाह। बाप वटायो। हा। मोटे फेर बेटान फोन किदो। लगाय। बेटा, ओ। तारी याडी घण बीमार वेगी। हा, आजो रे, आजो। ताबडतोब आजो। आजो। मोटो बेटा के लागो, बा। बा। म आवतो। आवतो। ऑफिसेर छुट्टी छे। छे के लागो। दूसरे भाईन फोन लगा। लगाड। दूसरेन लगायो। लगाय। बेटा, तारी याडी। हा, घण बीमार छे रे। भरोसो छेनी। छेनी, छेनी, आजो रे के लागो। तू जल्दी आणू लागच। हा। दूसरो बेटा के लागो, बा। बा। म ढेर आवतो। आवतो। मार छपचापरू डिवीजन चालरी छे, मन छुट्टी छेनी। छेनी। हा। तीसरे बेटान फोन लगाडो। वाह। बेटा, बेटा। तारी याडी घण बीमार छ। छ, छ। ताबडतोब आजो। याडीर भरोसो छेनी। वाह। तीसरो बेटा के लागो, बा, बा। म आवतो, आवतो। पण मार सवार कोर्ट मैटर छ के लागो। वाह, वाह, आणो वेनी। आणो वेनी। हा। चौथेन लगाडो, वन कच, बेटा, बेटा। तू शेती नानक्या छी। आजो रे, आजो। याडी तारे करता घणो वेला किदी छ, तारी याडी बचे सरीक छेनी। हाव। तोन ताबडतोब आणो लाग। आणो लाग। वो बेटा के लागो, बा, बा। म आवतो, म आवतो, हा। पण मन रजाच मंजूर छे के लागो, मन ऑफिसेर छुट्टी। चारी बेटा। हा, कोनी करन के दिने महाराज। डोकरी, डोकरा। हा। डोकरा वर पर, डोकरी तो धरणीन पडी वेरी, कोमाम जामेली। वाह। पण बेटी रे, बेटीन फोन लगाडो। हा। बेटान कच, शीला, तारो बाप, तार याडी, हाव, अतरी बीमार छ। हाव। सवार सांजे लगस तार याडीर भरोस छेनी। छेनी, छेनी के लागो। अतरी वात सामळते खमती बेटी के लाग, बा। बा। म सवार सांजे लगस काई करियो। हाव। पण वो तो पूछू छु जत्तानी मार याडीन समाळ। पण डॉक्टर उत्तर दिनो, बेटा, तून जमाई छपचा पर आयो। आयो। पण जमाईर के लागो ऑफिसेर कू काई? कू काई हो? तार छपचा पर शिक्षण टीव्ही सने रोक। से चुल्लीम जायद बा मारी याडी पेक्षा। हा, काई मोटो छे के लागो मन। छोरी। हा, धासन आई महाराज। धासन आई। वा। ओ, हा। ओर नाम छ बेटी। वा, वा। ओ, हा। बेटी बेजे बेटीज रच। हा। बेटा पेक्षा बेटी रच। वा, वा। तमने एक वात कू काई, मन जको दी छोरी छ। वा। दी छोरी। दोई छोरी म वळा नाको। हाव। मन एक छोरा छ। एक छोरा छ। साहेबेन मालम छ बारे। हाव। ओ, वा। मार बोडी बेटा पुनान रच। हाव। घरेर माई मन मार घरेवाळ। वा। मार डोकरी। डोकरा। डोकरा। वा। छोरी काई चीज छ। हाव। मार घरेवाळ कपडा धोऊ करच। हाव। कपडा धोऊ करच। धोऊ करच। वा। मार बियारी आवडी की आवडी की पोती छ। नानकीस, नानकीस। वो मोटे कपडा धोच, मार घरेवाळीन वो नानकीस काईच धासन आवच। आवच। अन वो काई कच? हा, कचो। हाव। दादी तपरा धोऊ, दादी तपरा धोऊ, रिटलू करच, धोऊ करच महाराज। हो, करताणी मन कूचू, छोरी रेताणी याडीन कच। वा, वा। असे प्रकारे ती। हा। तारे आंगणे मा जागा झाडू छू, सडा नाकू छू। अन बना बनारो रांगोळा काढू छू, रांगोळा काढू छू। आख पडा दोऊ रे, तारी धोती दोऊ रे, काई गुनो किदी म तार धर्मे अंग मरलोती। काई गुनो किदी म तार धर्मे अंग मरलोती। जना छोरी रेताणी केरी छ। तारे आंगणे मा जागा झाडू छू, सडा नाकू छू। वा, वा। वाना वानारो रांगोळा काढ, वाना वाना रांगोळा काढेवाळी विये। हा, तो छोरी। कपडा धोयेवाळी विये। छोरी। तार कपडा धोऊ रे, धोती धोऊ रे। आवडी छोरी कळशीती पाणी भरिये। भरिये, भरिये। पाणी लेले ताणी। हा, जागा झाडिये महाराज। जागा झाडिये। हा। आओ, अन वो छोरीन तम वळाव। हा। वाया करन दो। दो। लंगडेर सोबत वाया कर दो। ओर सोबत डगर जाव। ओर सोबत। वा। आवडा केर सोबत दे दो। हा, ओर सोबत चली जाव। खेटक्या सोबी। वा। ओर सोबत दाडो काढच। काढच, काढच। हो। वा। कती भिकारीर घर दे दो। वा, वा, वोत डगर जाव। पण कनार छोरी। हा, पेनार। पेनार, आबेर छोरी कोनी। हा। आबेर छोरी। पेनार काळेर छोरी की। वा। शिकद बापू शिकद। हा, तारे शिकेन बांधू। छेडा छेवट्यारी गाठ क लागो। बाप शिक्षण दिनो। दिनो। ओ शिक्षणेन बेटी। हा। मानताणी दान दाड काढी। दाडो काढी महाराज। हो। हा। आणि वजी की। काय? लक्ष्मण महाराज। हा। लकोंड तपजू तप जायू रे बापू। वा, वा। पण तारे कुळेन। हा, बटो कोनी लागे दू क लागो। कुळेन बटो। हा, कोनी लगाई। पेनार काळे। हा। जना हमार माऊली केरो तो। काय? अब कुळेन बटो। हा। बाप शिके सारू औरंगाबाद, पुणा, कती मेल देरोच। हाव। बेन किदी तो किदी मनेती, पण जातेरो तो बी देख रीच काई। हा। जात छोडताणी। हा, पर जातेला। पर जातेम चले जाया देख लीधी। वा। ओ टेमेन याडी बाप काई फाशी खान मरणो। हा, काई इंड्रेल पिलेन मरणो। काई इंड्रेल पिलेन मरिये। हा, का वावडीम पडन मरिये। ओरे करता बापेर कालर टाईट जर रकाडेर विये। हा, तो छोरी राहते। येन कच प्रबोधन, येन कच नीती उपदेशेर भजन, ये भजनेर गरज छ आजेर काळेर माई। हो, आणि ये वाते पेक्षा पण आपण समाजेन बिघड्यारे करेचा करताणी। वा। आत्रा बोलन, असे प्रकारे ती तारे मनेती किदो सगाई परदेस माई। अन ढोरान दिनो मन गावडी रे नाई, गावडी रे नाई। सुखदेव गारो रे अनुभव केरो रे, काई गुनो किदी म तार जन्मे अंग मररोती। काई गुनो किदी रे म तार जन्मे अंग मररोती। अतरा बोलन, ये ठिकाणी मारो कार्यक्रम, मारे पुरता म थांबूचू। 2 वेगे काई को कोनी? हा। अब तो देखो, काई भाई? हो, हो, चिठ्ठी रेगी, विजून देना, विजू कंद, विजू कंद। हो, हो। मोतीरो दरबार। सेवालाल। आ बेटो बाबू दिया। आबा कोलुआ गुरुरो पातलो वासो रे। परिवार। असत बचने दिया। ये चाल देना वैकुंठ में। आबा गणा जोगी देख देरो। अजेरो जना डागा दो दो दे रे हो। बाया, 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 ब्रह्मचारी। ए बासायो, ए। हो, सेवालाल महाराज की जय।